हरिओम जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम रे मो घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपने राजा वीर विक्रमादित्य री बात हुणावों। राजा वीर विक्रमादित्य पर दुख भंजन राजा हा। तो राजा भोज उण सिंहासन ने माथे बैठण वास्ते जावे, तैयार हो, और उण सिंहासन ने नजदीक जावे नी, जणो हाँ। बे पुतलियां डग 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 हंसे। ओहो। सिंहासन ने दोली 32 ही पुतलियां बे डग डग हंसी। हवे। राजा भोज ऊभा रिया हाँ। और उण पुतलियों ने कह्यो, भाई थे हंसो क्यों? हाँ। तो एक पुतली उण मूं प्रगट हुई। हाँ। प्रगट होन उण राजा भोज ने कह्यो, राजा, हाँ। मारी बात हुण। ओहो। ओ सिंहासन वीर विक्रमादित्य रो है। हवे। इण सिंहासन ने तो आप तो माथे बैठण री कोशिश करो, इने तो हाथ लगावणो वे तो ही विचार करनो पड़े। हाँ। ओ तो भगवान री मूर्त जैड़ो है। हवे। इण माथे वे राजा वीर विक्रमादित्य बैठता और दूध रो दूध, पानी रो पानी करता। हवे। सत रो न्याय करता। हाँ, हाँ। उण राजा रो सिंहासन है। हाँ। और आप इण सिंहासन ने माथे बैठने की कोशिश करो। हाँ। इण सिंहासन ने आप योग्य बणो। हाँ। और वे पर दुख भंजन हा, जका बीजे रो दुख देख नी सके हा। हाँ। खुद दुख देख लेता, लेकिन बीजे रो दुख बने सहन कोनी होतो। हवे। तो आप सबऊं पहला राजा वीर विक्रमादित्य जैड़ा एक न्यायिक राजा बणो, उणे बाद में अण सिंहासन ने माथे आप बैठा करो। हवे। और उण पुतली राजा भोज ने कह्यो, ठहरो, मैं आपने एक बात हुणाऊं। हाँ भाई। राजा वीर विक्रमादित्य हाँ, हाँ। प्रजा रो दुख कीकर काटता और कीकर प्रजा रो न्याय करता, हाँ भाई। बा बात आज आपने हुणावूं। हाँ। और आप इण बात ने बड़े ध्यान रे हाथे श्रवण करो। हाँ भाई। तो पन्नालाल अपने भाई सैणों ने पे को, इण चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने पहली बार वीडियो देख रिया हो, तो मारवाड़ी बातों रे इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। एड़े ज वीडियो इण चैनल माथे हर रोज आपने देखण ने मिल्या करे। और ओ सब आपरो प्यार स्नेह आपरो ज आशीर्वाद है, तो आप एड़ो ही आशीर्वाद बनाए राखो। और आज ओ पुतली राजा भोज ने बात हुणावे, वा बात राजा वीर विक्रमादित्य किसान रे खेत रे मो बळद री जगह जुत जावे और पूरो खेत बावे। और आपरो महल एक ब्राह्मण ने दान में दे दे, और ब्राह्मण उण महल रे में नी रह सके, ब्राह्मण महल ने पाछो दे तो उण ब्राह्मण ने पूरी कीमत दे। एड़ा राजा। ओए। तो पन्नालाल, एक समय री बात है। हाँ। राजा वीर विक्रमादित्य एक दिन घोड़े असवार होया। ओए। और घोड़े असवार होन कह्यो, मैं बारे भ्रमण करन आऊं पाछो। ओहो। देखो, हर कोई राजा महाराजा आप भ्रमण माथे जावता, ओए। बारे घूमण ने वन विहार करने जावता नी। ओहो। हाथे आपरा हाळी, बाळदी, नौकर, साकर, सैनिक हाथे होता रहता। हाँ भाई। लेकिन राजा वीर विक्रमादित्य हाँ, हाँ। एक एड़ा सहेता राजा हा। हाँ वे। आप बारे घूमणे वास्ते जावता, आप नगरी रे में जणो भी फेरो देता नी, बिल्कुल एकला जावता। ओहो। कोई बात रो डर नहीं हो। हाँ। कोई लाड़ सांप रो ही बने डर नहीं हो। हवे। क्योंकि वे बहुत ही मजबूत राजा हा। हाँ। और पर दुख भंजन हा। हाँ। उण घोड़े रे माथे असवार होया है, एन घोड़ो खिलावता खिलावता आपरे उण रावळे हूँ आप जणो 4-5 कोस दूर गया पर। 4-5 कोस दूर गया है। हाँ। और अड़ने पन्नालाल बरसात री टाइम ही। ओहो। अळोतिये रो मेह होयो ने 7 दिन होया। हाँ। पासो माथे मेह मेह न तुरत जको धान बावे। हाँ। और बूढ़िया आपणे केवता नी, बेळा रा बावड़ा मोती नीपजे। हाँ। टेम माथे बाजरी, टेम माथे धान, मूंग, मोठ, कटोळ बावे। हाँ। तो आपणे मोती जैड़ो हाथ आवे। आवे। टेम गमा, बा गमान बावे, तो आपणी बीज ही मोई रह जावे। हाँ। बो ही आपणे मिले कोनी। हवे। एक किसान हो। हाँ। जको खेत रे मो आप 12 महीनों हळ हंबावे जणो हळी सुओ है, पणसो है, हेंग मतलब हंबाळन फसल हिंदावे। हाँ। खेत रे मो लान उण वे बेवटो हो, हाँ। बळदों ने जोत्या भाव जोगूं, वो कहे न करम ठोक खेती करे न के हळ भागे न के बळद मरे। हाँ। करम ठोक आदमी वे न खेती करे, हाँ। के तो हळ भाग जावे, के बळद मर जावे। ओहो। उणा भाव जोगूं ही एक बळद खत्म हो गयो। ओहो। और जोड़ी वे, जोड़ी रे मो एक बळद खत्म हो जावे तो एक बळद नूं तो हाले कोनी। हाँ, हाँ। एकलियो गाडो वे तो एक बळद तोण ले। हाँ। लेकिन हागी बेवटियो वे तो दो बळदों रो काम वे, एक हूँ बो तणे कोनी। हाँ, हाँ। अठे देखो, वो किसान हळ रे सऊरे माथे माथो दियो है। हाँ। हळ रे माथे माथो दे, आंख्यों रे मो पाणी पड़े, बोलो बोलो रोवे। ओहो। कहे, अरे भगवान, म्हारा दिन मान केड़ा है। ओहो। 12 महीनों इंद्र देवता हमें जोयो। हाँ। अन नगरी रे में बरसात हुई। हाँ। लोग हैं खेत खड़े। हाँ। 7 दिन होया माथे मेह हंबूड़ो है, पासो भैर को। हवे। लोगों रे धान उग उग्या, आडे ओले दिन ढुकाए। हाँ। ओ मारे हूँ खेत में आयो और मैं किनो मुंडो देख्यो, जको मारे बळद खत्म हो गयो। हाँ। अब मैं आ खेती कीकर करूँ? हवे। गरीब आदमी, हमें बळद लेवण ने जावे तो बळद पेवा वगैरह बळद आवे कोनी। हाँ। गांव रे मो गयो साहूकार कने। हवे। साहूकार ने कह्यो, भाई मारे थोड़ा पैसा चाहिए। हाँ। आप पैसा दो तो मैं खेती बाड़ी होरी करो। हाँ। मारे बळद खत्म वे गयो और माथे है अवगाळा उड़ा। हाँ। आ बूटी टाइम मारे भिंडी हुके। हाँ। थोड़ा पैया दो जको मैं एक बळद लेना हूँ। हवे। साहूकार कह्यो, माथे ओ एड़ो बर आवे, कऊं ठा जमानो आवे कि नी आवे, काळ ही पड़ सके। आवे। मैं तने पया दूं। ओहो। पया सहीजे तो पछे लाटा खड़ो माथे। ओहो। अरे साहूकार, सेठ साहूकार देखो, कने 2 रुपया देवण वे, अडोणो मिलण वे, जणो के आवारा थे हो लेगो। हाँ, हाँ। कने 2 रुपया नी वे, बिल्कुल गरीब है तो उन्हें देख कोनी। हाँ, हाँ। एड़ी मनमानी कर देता। हाँ। वो उदास होन पासो आयो न खेत रे में बैठो अडीके। हाँ। के भाई आड़ोसी पड़ोसी हैं खेती कर दे, कोई बळदियो आपो नहीं दे तो आप ही खेती होरी कर। राजा अड़नू घोड़े सड़ियोड़ा न उठे गया है। हाँ। उण किसान ने हळ रे माथे माथो राखोड़ो बैठो देख्यो, राजा नीसा उतरिया। हाँ। घोड़े माथो। ओहो। नीसा उतर उण किसान कने गया। हाँ। किसान ने कह्यो, भाई मारी बात हुण। हाँ। तू ही इंसान है। हाँ। और मैं ही इंसान हूँ। हाँ। किसान राजा वीर विक्रमादित्य ने ओळख्या कोनी। हाँ। के राजा है कुण है? हाँ। और उण समय में राजा वीर विक्रमादित्य एक सम्राट हा। हाँ। उणे अंडर में तो कई राजा राज करता। ओहो। इयां तो छोटी मोटी रियासतों घणी ही। हाँ। लेकिन जटे विक्रमादित्य राज करता नी, वो बहुत ही बड़ो राज्य हो। ओहो। हमें उजनी शहर जैड़ो राजा। हाँ। उण किसान ने कहे, थू मोड़ो क्यों बैठो? थू इंसान है, हूँ इंसान हूँ, थारो दुख तो मने के। हाँ। वो कह रे, थने कहणे हूँ वे कऊं? ओहो। थारे कने कऊं है जो थू मने दे सके, मारो दुख दूर कर सके? हाँ। थने बात करणे हूँ कईं नी वे। हाँ, हाँ। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, मने कह तो दो। हाँ। मैं आपरो काम नी कर सकूं तो थोरे तक थोरो कर लेऊं। हाँ भाई। कहूं भाई मारी गलती हुई। हाँ, हाँ। एन मने माफ करा दो। हवे। पण मारे लायक हुयो तो हूँ करूँ काम होरो करूँ थोरो। हाँ, हाँ। मने भळावो और मने बात करो। हाँ भाई। तो कह रे भाई, थू बेटा मारे भळायो काम करतो वे न मारी बात हुणे। हाँ। तो देख देखो नी माथे अवगाळ आया है। ओहो। आज री बायोड़ी 12 महीना कूद कूद जीमो। हाँ। तो ही खूटे कोनी। हाँ भाई। पण हूँ तो घरों बळदों री जोड़ी, सारो अन बेवटो लेन आयो हूँ। हाँ। लान मैं तो एक ही हळाव काढ़ियो कोनी, जड़े एक बळद तो मर गयो। ओहो। हमें दो बळदों रो हळ, बेवटो हळ, एक बळदियो खंसे नी। हाँ, हाँ। मारे कने बळद एक, गांव रे मो सेठ साहूकार कने सहायता मांगण वास्ते गया, 2 रुपया मांग्या। हाँ। तो बो ही मने ना दे दियो। ना दे दियो, पे दिया खुद। हाँ, हाँ। राजा वीर विक्रमादित्य मन में विचार कियो रे, बहुत दुखियारी इंसान है। हाँ, हाँ। और कह्यो, बाबा, आप होस मत करो। हाँ। आपरो खेत है जको मैं खड़ लेऊं। ओहो। आप बीज बावो, आप कड़ियों रे बिजुड़ियो बांधो। हाँ। और मैं जूतूं अण हळ रे आगे। मूं ओ बेवटो हळ है तो तोण लेऊं। हाँ। उण किसान कह्यो रे, मैं हूँ क्यों मस्करी करे बूढ़े आदमी। हाँ। बेवटो हळ कोई थे हूँ थोड़ी तणे। हाँ, हाँ। थू थारे रस्ते जा परो, एन मारा भाग मारे हाथे। हवे। के संत सगराम, करम गत मटे नी मेटी। मेटी। धरा गगन रे मोय वा राजा जनक री बेटी। बेटी राजा जनक री, ज्यों रे भरता रा भगवान। भगवान। ज्यों में विपदा ऐसी पड़ी पछे सुणी नी जावे कान। सुणी नी जावे कान, भाग सूं खाई भेटी। भेटी। के संत सगराम, करम गत मटे नी। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, थाऊं मैं मस्करी को करूँ नी। हाँ। मैं बात जकी कहूँ, जकी बात हकीकत करूँ। ओहो। हूँ मस्करी नी करूँ और मैं थारो हळ बा देऊँ। हाँ। तो राजा माथे विश्वास कोयो नी, उण किसान ने यो ठा नी के राजा वीर विक्रमादित्य है। हाँ। एक मोटो भाटो पड़्यो हो, चार समण नो। हाँ। राजा वीर विक्रमादित्य उण भाटे ने हजी उठा और सेटी दवजटी हेडे माथे नोख दियो। ओहो। किसान हाथ जोड़िया रे, वाकई में थारो शरीर कोई भाटे रो है कि लोह रो है? ओहो। अरे वो 5 मण नो भाटो है जको थे उठा दियो। ओहो। उठा ने फोर दियो, मने तो अठे पांच सात आदमी बुलावणा पड़ता। ओहो। थे एकले ही फोर दियो। हवे। कह्यो, बाबा, आपने विश्वास तो हो गयो न, मैं हळ तो खड़ सकूं न? हाँ। अरे भाई, तू हळ तो खड़ सके, पण मारे कने मजूरी देवणी नी है। हाँ, हाँ। मारे कने 1 रुपयो नी है। हाँ। तू मारे हळ में बे परो न के लाओ मारी मजूरी, तो मारे कने मजूरी है कोनी भाई। हवे। थारे जसे तो तू हळ खड़ मारे, हळ तोण, और नी जसे तो भले ही आनो करते। ओहो। तो राजा के मारे मजूरी नी सहीजे। हाँ। मैं अठे आयो रो और थोरे हळ मैं तोण लेऊं। ओहो। किसान के मारे धोन पाक जिनु मैं थोरे मजूरी रखूं कोनी। हवे। मजूरी दे देऊं। हाँ। वा भाई पन्नालाल, राजा उण बेवटे रे आगे जुतिया है। हाँ, हाँ। और बेवटे ने खोसणो हुरु कियो है। ओहो। आप जाणो 5 हळी जमीन ही। हाँ। 5 हळी जमीन ही जिने मो विक्रमादित्य वो हळ तोणते तोणते बेवटे हूँ है जको 2 दिन रे मो सोंबे साड़ दी। ओहो। पूरी पूरी जमीन खड़ दी। हवे। अठीनू राजा वीर विक्रमादित्य ने लारे होदने वास्ते बे आली बाळदी संतरी फिरे। ओहो। कह्यो रे अपणा राजा ही दूर गया। हवे, आया कोनी। राजा कदी बारे रात रहे कोनी और इतनी जेज लगावे कोनी। हवे। हमके बात कई बणी, अपणे राजा गया ही दूरे। हाँ, हाँ। राजा री खोज में चार पांच एक आदमी लार बे। हाँ। बेतो बेतो उण किसान रे कने राजा ने ऊबा देख्या, झट दे तो आपरा घोड़ा ठोंबिया है। ओहो। घोड़ा ठोंबन राजा कने आयो, राजा आप अठे? ओहो। कह्यो रे किसान रे कोई काम होन बैठ रियो, हळ बायो। हाँ। किसान ने कह्यो रे मूर्ख, ए राजा वीर विक्रमादित्य है। ओहो। और थे ओरे कनू हळ बवाड़ियो। हाँ। थोड़ी शर्म आणी सीजे थने। हाँ, हाँ। विक्रमादित्य रो नाम हुण्यो, उण किसान रे तो गळो है जी गदगद वे गयो। ओहो। गळो भरीज गयो। हाँ। के रे सम्राट विक्रमादित्य। ओहो। हे प्रभु, मारी कोई गलती वे तो माफ करो। हाँ। मैं बहुत बड़ी भारी गलती करी। हाँ। आपने मैं हळ लारे बाया। हाँ। 2 दिन आप हळ तोणियो मारो। हवे। और मने 100 ही गुना माफ कराओ। मारी कोई गलती हुई वे तो आप सेवक समझ माफ करनो पड़े। हवे। राजा कह रे, आप तो अन्नदाता हो, हाँ। आप किसान हो, हाँ। आप री कोई गलती नहीं है। हाँ, हाँ। आप रे बळद ही मर गयो तो बळद बगैर तो खेती वे कोनी। अबे देखो, राजा उठूं रवाना होया है। हाँ, हाँ। सीधा आपरे दरबार में आया। हवे। और दरबारी विचार करे रे राजा वीर विक्रमादित्य एड़ा सम्राट, इता बड़ा राजा, और जा परा उण किसान रे घरे हळ बायो। हाँ। देखो तो खरी राजा रे में किता हवाल किया है। हाँ। उण किसान री अकल कीकर निकली, वो मूर्ख है। ओहो। तो राजा बाने कह रे भाई वो मूर्ख नहीं है। हाँ। वो तो अपणो माईत है। ओहो। अन्नदाता है, अन्नदाता, अन्न देवण आळो ईश्वर वे, परमेश्वर वे, इनके किसान वे। हाँ। किसान कोई कम चीज नी वे। हाँ, हाँ। किसान, आ तो एक शान है। हाँ। हुआ भाई, अठी अठी ब्राह्मणों ने बुलाया। हाँ भाई। और राजा वीर विक्रमादित्य सब ब्राह्मणों ने बुलान ब्राह्मणों ने कहो, ब्राह्मण देवता, हाँ भाई। म्हारो यो मन है हाँ, हाँ। कि मैं एक बहुत ही अच्छो महल बणाऊं। ओहो। महल बणाऊं मैं, लेकिन महल केड़ो बणावणो, मुंडे बोले जेड़ो। ओहो। आप महल बणाओ। हाँ। तो राजा री आज्ञा रो पालन तो पन्नालाल सब करे। हाँ भाई। राजा हुक्म दियो महल बणावणो। आप जाणो कई हजारों है जको आदमी लाग गया। ओहो। एक महीने हूँ बहुत ही सुंदर अच्छो महल तैयार कर दियो। अबे। ठिकाणे ठिकाणे हर चीज जठे बणावणो कमरो हो, हवे। उठे वो कमरो बणायो। हवे। और उण हिसाब हूँ पूरो ही महल तैयार कर दियो। हवे। पूरो ही महल तैयार कियो है। हवे। उठे वे ब्राह्मण देवता आया, राजा ही आया, राजा रा दो चार मंत्री भी हा। हवे। राजा कह रे, इते मोटे महल ने आप कांई करो? हाँ। अण महल ने आप करो कांई? हाँ। आपां रेवण ने तो वो पुराणी ही घणी रड़ी रेट महल है। हाँ। और इते मोटे महल रे मों आपे कीकर तो ऊभा रेवो, कीकर फिरो, अण महल ने कांई करो आपे? अबे। ब्राह्मण देवता ने कहो, ब्राह्मण देवता। हाँ, हाँ। ओ महल अगर थोने दियो वे, थे इणे मों कांई करो? हाँ। ब्राह्मण देवता कहे, महाराज, म्हारे कठे नसीब रे मों एड़ा महल। हाँ। मैं तो हपने रे मों ई नी विचार कियो, ओहो, कि मने एड़ा महल मिले। हाँ। राजा कह रे, अण संसार रे मों हाथे कांई नी हाले। हाँ, हाँ। ए महल, माळिया, धन, दौलत सब अठे ही रह जाई। अपणे तो अच्छा काम कियोड़ा, अच्छी कमाई कियोड़ी, लोगों री दुपदिया दूर कियोड़ी बा हाथे हाली। हाँ, हाँ। अपणे बीजो हाथे कांई हाले कोनी महाराज। अगर वो मैं थोने दे दूं दान में, हाँ, तो अण महल रे मों थे कांई करो? हाँ। इयां थोड़ी जी मन में विचार करन पासो कह्यो रे ब्राह्मण देवता, कीकर होयो? लंबी लंबी सांसों हा लियो। हाँ। कह्यो रे राजा, अगर मने वो महल मिल जावे तो मैं सकासक हो एन आनंद हो रहूं। ओहो। तो मंत्री ने कह्यो, मंत्री, पूजा री थाली लाओ, जल रो लोटो लाओ। हाँ। और ब्राह्मण देवता ने कह्यो, हाथ मोडो पाणी घाल ने कह्यो, हे ओ आज महल, हाँ, थोने दोन। ओहो। मंत्री कह रे राजा, थे कुछ विचार ही नी करो। हाँ। ओ महल कई लाखों मुद्राओं लागी है। हवे। लाखों करोड़ों रुपयों महल तैयार हुयो न थे हाथों हाथ अण ब्राह्मण दे दियो, ब्राह्मण महल ने कांई करे? हवे। राजा कह रे भाई, म्हारी बात सुणो, मैं दान में दियो है। हवे। मैं कोई मोल थोड़ी बेच्यो है। हाँ, हाँ। दान में दियो है और ओ जो ब्राह्मणों परिवार है, ओ आनंद हूँ मों रही। हाँ। राजा तो आपरे दरबार रे मों आया रा। हाँ। अठीनू ब्राह्मण ने घरे तो उण ब्राह्मण पहला ही समाचार पूग गया। हाँ। उण ब्राह्मणी ने कह्यो रे, आपरे पति देव ने राजा दान में महल दियो है। हवे। कह्यो रे, थू मैं हूँ रोळो मत कर, मस्करियो मत कर। हाँ। महल दियो है, महल रे मोंई आवणो को आरे नी, महल राजा कीकर दियो आपने? हाँ। तो के आप नी मानो तो कीं कोनी, बे पंडित जी आप ही घरे आवे। हाँ। महाराज घरे गया है। हाँ भाई। महाराज कह रे, तू फटाफट कर, फटाफट कर। अपणे राजा महल दियो है दान रे मों। अबे। थू जाणे महल मांग्यो, मैं महल मांग्यो नी है। हाँ। मने महल आप ही दियो है। राजा दान रे मों महल दियो है। हाँ। थू हाल उठ रे जी। अबे। कोरी घणी रही, अठे झोपड़ी रे मों पाणी चुए। हाँ। देखो तो खरी। और यो माथे सजदान के लारो पुटाकड़ो उगाड़ो वे जावे, लारे ऊपर पुटाकड़े सजदान और यो उगाड़ी हो जावे। हाँ। अपणे नव खंड रो महल दियो है राजा। ब्राह्मणी कह्यो रे थे आज भळे भोंग खान आया रा। हाँ। राजा महल दियो, थे फूटरा घणा हो। हाँ। थाने राजा महल दियो। हाँ। ब्राह्मणी तो कह, देख बारे गाड़ी ऊभी है। हाँ, हाँ। बळद गाड़ी। आ सामान भरने लेने आयो। हाँ। हमें ब्राह्मण देवता सेका सेका मों जावे। हाँ। और गूदड़ा चार चार ला ला उण गाड़ी रे माथे नोके। हवे। मों सामान ला ला गाड़ी माथे नोकणो शुरू कियो। हवे। एन ब्राह्मणी कहे, रे रुपया है मारे 2 रुपया, बई कटे बिखेर देवो, घणो कई सामान हो कोनी पन्नालाल। हाँ। पूरे घर रे मों ब्राह्मण सामान इतो ही हो, एक बळद गाड़ी रे मां आवे जितो। हाँ। वा भाई, सामान घालन दुकान, ब्राह्मणी कह रे, मारा मों रुपया है। हाँ। थे ढोळ देवो कटे रुपया, बिखेर देवो। हाँ। ब्राह्मणी सेकी सेकी बे रुपया, धन, माया, माल हैंग में घाल दिया उण गाड़ी में। हाँ। उण बळद गाड़ी में घालिया, उठे में बैठा है। उण ब्राह्मण ने अड़ोसी पड़ोसी जका भी ब्राह्मण रेवता ने कहे, अरे ब्राह्मण देवता, आप तो राज पंडित वे गया। हाँ। आप तो राजा रे खास हो। हाँ। हमें अठे कोई जजमान आया, हाँ। कहो मारे पंडित जी ने भोजन करावण लेन जाणा है, तो कऊं कहणो भाई बोने? हाँ। पंडित जी कहे, बोने कह दीजो टेम नी है हमें। हाँ। कहे रे पंडित जी, अहंकार रे मों गया परा थे। हाँ। एन टेम नी है थाने तो, पण वो अगर घर रो एड्रेस पूछियो तो के राजा रो महल बता दीजो, उठे मारे कने आई, मैं बात कर लेऊं। हवे। वाह भाई, अड़नो उण है जो गाड़ो भरन वो सामान लेन गया है। हवे। सामान ले जा उण महल रे मों उतारियो है। हाँ। महल तो बिके परो मोटो बणोड़ो। ओहो। एन पंडित जी रे सामान तो तीन ओडी। हाँ। हमें उण मों कटे पड़ता खावे। हाँ। उण ब्राह्मणी कह्यो, रे दुष्टी, थू कटे लेन आयो है? ओहो। इण महल रे मों झाड़ू कुण काढ़ी तो? ओहो। हूँ तो झाड़ू काढ़ूं जड़े समय न लागी न जड़े लारे कसरो जाई। हाँ। मारे झाड़ू झाड़ू हंज आवे कोनी। हाँ, हाँ। अपने वो आगी जगह रेडी है, अपने वो महल नी सही है, राजा ने पास दे दो। हाँ। वो कह रे गेली, मैं कोई मांगन थोड़ी लियो। हाँ, हाँ। मने राजा दियो जणो मैं वो लियो है। हाँ। ई मैं महल लियो कोनी। हाँ। ओ पेट आराम रो। हाँ, हाँ। तो ब्राह्मण न ब्राह्मणी उण महल रे में हूता है। हाँ। ब्राह्मण ब्राह्मणी महल में हूता है। राजा वीर विक्रमादित्य रो महल। हाँ। उठे लक्ष्मी क्यों नी आवे? तो उठे रात रे में लक्ष्मी जी आया। हाँ। लक्ष्मी जी आया, बे घुघरिया बजाया न बा ब्राह्मणी जागी। ओहो। ब्राह्मणी उण लक्ष्मी ने देखी न थर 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 कांपण ढूकी, धूजण ढूकी। ओहो, धूजण छूटी। ब्राह्मण देवता ने सेका सेका बैठा की ना दोनों ने सड़ गयो हियो ताव। ओहो। कहो रे आज मारिया, आ कऊं ठा कुणी है, डाकण है, भूतण है, प्रेतण है, कऊं ठा कुणी है। हाँ। आ आपने खा जाई। ओहो। काबू काठो माथे ओढ़ियो। लक्ष्मी कहो रे ब्राह्मण, आप इण महल रे मो इतो मोटो महल न आप नीचे हूता। हाँ, हाँ। क्यों नी एक पलंग दे दूं थाने? हाँ। तो लक्ष्मी जी एक अच्छो बहुत ही बढ़िया हीरा पन्ना जड़ियोड़ो एक पलंग तैयार कर दियो। हवे। उण पलंग रे माथे बे ब्राह्मण, ब्राह्मणी और ब्राह्मण रो एक बेटो तीन ही हूता। हाँ। अड़नू भाई लक्ष्मी तो उण महल रे में फिरे और बारी आँख खोली देखी न वे जो कोई एक उण माथे हूता पलंग माथे। हाँ। कहे, अरे, अपन ने पलंग लान कण दियो, झट दे तणी बैठा यार, एण महल में तो अपन नींद नी आवे। हाँ। इणे में तो करी प्रेत आत्मा रे, भूत रे, भूत। हाँ। अपन ने खा जाई। ओहो। अपन एण महल रे मो नी रहणो। रहणो नी। हाँ। कीकर भी कह महल बाहर निकलो। हवे। तो बे एक खूणे रे मो रात रा जान लुकिया। हाँ। अरे पन्ना लाल, गरीब घर रे मो तो 12 महीनों रो खर्चो वे, तो उण में सोनरो करने रो खर्चो वे एक दिन रो। हाँ। कई हजारों दीवा लगाई जणो उण मो सोनरो वे। हाँ। छोटो सो एक दीवो लगायो, उण दीवे में कहूँ वे? अरे। ओ भाई बे एक कोने रे मो छिप्या, लक्ष्मी जी गी लारे लारे। हाँ। कहो रे थे इतने मोटे महल में रो, थोड़ा एड़ा फाटोड़ा कपड़ा पहरोड़ा। हाँ। थाने बढ़िया बढ़िया पोशाको दे दूँ। हाँ। तो लक्ष्मी जी आपरी है जको आशीर्वाद हूँ तीनों ने बहुत ही बढ़िया बढ़िया ड्रेसों दे दी। हाँ। तीनों ही बे ड्रेसों पहरी है और ड्रेसों तो पहराई गई, पण बोरे जीव रे मो जो हियो ताव नी मिटे। हाँ। कहो रे आ डाकण है जरूर अपन हाथ टकाई, आज नी तो हवारी खा जाई। हाँ। अपन छोड़े नी आ। हवे। अबे देखो, दिन उगो, ब्राह्मण देवता कह रे, अपणे अठे नी रहणो। हाँ। दौड़ता दौड़ता राजा वीर विक्रमादित्य रे दरबार में गया। हाँ। राजा ने के, राजा, आपरो वो महल है, म्होरे नी सहीजे। हाँ। वो महल थोरे। हाँ। और उणे मों तो कई डाकणा, भूतणा, प्रेतणा मों रे। हाँ। म्होने जीवता ने खा जाई, म्हे किणे घर रा नी, घर रा नी घाट रा। हाँ। धोबी आलो कुत्तो होई। ओहो। अबे जको उण महल रे मों म्हे नी रों। हाँ। वो महल थोरो पासो लो रो। हवे। राजा कह रे, बेटी रा बाप, दोन में दियोड़ी चीज तो मैं कदी पासी लूं ही कोनी। ओहो। मैं तने दोन में दीनी है। हवे। अबे तो यूं कर, थारे नी सही तो वे तो पइयो हटे मने दे दे। हाँ। तने धन दे दूं। हाँ। अबे वो कह रे, थोरो ही महल है, मैं हूँ धन लेन कऊं करूं? हाँ। राजा के, नहीं, नहीं, धन तो लेणो पड़ी। हाँ। तो राजा रो महल, राजा उणे दोन में दियो। हाँ। और ब्राह्मण वो महल हंज में नी आयो। हाँ। तो ब्राह्मण महल राजा ने पासा देवण गया, राजा पूरे महल री उणे कीमत दीनी। हवे। कीमत दे एन पसे वो महल खरीदियो। हाँ। उण ब्राह्मण ने कह्यो, अण महल रे मों मैं आज होऊं। आराम। अण महल रे मों। हाँ। आज मूं होऊं और उठे भूत है, प्रेत है, डाकणो है, कऊं है, वो पे देख ले। हाँ। तो उण रात राजा वीर विक्रमादित्य उठूं हाल्या है। अरे। उण नवोड़े महल रे मों जान हुता। हाँ। नवोड़े महल रे मों जान हुता है। हाँ। एन पन्नालाल, आधी रात रा बा लक्ष्मी आई है। हाँ। आधी रात रा लक्ष्मी आई है। राजा वीर विक्रमादित्य ने हेलो कियो। हवे। के विक्रम बैठो वे। हाँ। विक्रम कह्यो, रे मने रात रा नींद आवे, कुण हेलो करे? हवे, होण दो। होण दो मने। हाँ। कह्यो, विक्रम, मैं लक्ष्मी। हाँ। राजा विक्रम री आंख खुली। ओहो। और राजा विक्रम कह्यो, रे माँ थूं। हाँ। और अण टेम री अठे। हवे। थूं आई कठूं? हाँ। कह्यो, अरे विक्रम, मैं अण राजमहल रे मों आई हूँ। अरे। और आपरे लिए ओ महल बणावड़ो। हाँ। इणे मों मूं नी आऊं तो कई जगह जाऊं? हाँ। अबे लक्ष्मी राजी हुई, लक्ष्मी कह्यो, विक्रम, थूं मांगे जको ई थने दे दूं। हाँ। थूं मांग, थने कऊं देणो? हाँ, हाँ। विक्रम के, माता, मने कई नी सहीजे, मने 4 घंटा नींद हकरी आणी सहीजे। ओहो। बीजो मारे कई नी सहीजे। अवश्य। तो लक्ष्मी के, विक्रम, नींद तो थने घणी आई कई कोनी, पण आज मैं हीरा री, पन्ना री, मोहरों री बरसात करने वास्ते आई। हाँ। बोल अण थारे कई जगह बरसात करणी। हाँ। महल में करणी, थारे अण पलंग रे दोळी दोळी बरसात करणी, मैं हीरा, पन्ना, लाला, माणक, मोती, जवरा, मोहरों, अणी बरसात करूं और आ करणी कठे, मने कह दे। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य। हाँ, हाँ। पर दुख भंजन। हाँ। बीजे रो दुख दूर करने वाला राजा। हाँ। तो बे आपरे हारू कऊं चीज मांगे, क्यों मांगे? हाँ। बे तो मांगे तो आपरी प्रजा हारू मांगे। होवे। तो उण लक्ष्मी ने कहे, हे लक्ष्मी, हाँ, हाँ। हे माँ, अगर तू म्हारे माथे राजी है, हाँ। एन आज हीरा पन्ना री बरसात होती वे, हाँ। तो म्हारो पलंग छोड़ दे। हाँ, हाँ। म्हारो पूरो महल छोड़ दे। ओहो। एन म्हारी नगरी रे मों, हाँ। जिणे घर रे मों कसालो है, रिपिया टकों रो अभाव है, हाँ। जिणे घर रे मों फोड़ो पड़तो वे, रिपियो रो कई कमी वे, तो पूरे पूरे गरीबों रे घरे हीरा पन्ना री बरसात होणी चाहिए। होवे। और म्हारे अण महल रे माथे तो करणी कोनी। नी। अगर वो राजा सावतो, तो आपरे महल में ही वो धन माँ लक्ष्मी कनूं मांग सके हो। हाँ। लेकिन लक्ष्मी जी ने कह्यो, दे तो पूरी नगरी ने दे। हाँ। मने अकेले ने देणे हूँ कई नी वे। हाँ। तो पूरी नगरी रे मों उण मोहरों री बरसात वेगी। हाँ भाई। पूरी नगरी में मोहरों री बरसात हुई है। एन लोग उठे जो कोई जेब भरे न कोई थैला भरे न कोई जको पेटियों मेले, लेकिन बरसात हुई जणो बा क्यों खूटे? हाँ, हाँ। अबे पूरी नगरी बहुत ही बड़ी उण राजा रे माथे राजी हुई है। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य एड़ा पर दुख भंजन हा, जका आपरो तो सुख नहीं, प्रजा रे सुख वास्ते बे जीता। हाँ। इती बात हुणान राजा भोज ने उण पूतली कह्यो है। हाँ। के राजा, हाँ। वे हा राजा वीर विक्रमादित्य। हाँ। और सिंहासन बोरो है। हाँ। अगर आपरे अण सिंहासन ने माथे बैठनो वे, तो अण सिंहासन ने आपने योग्य बननो पड़ी और पसे अण सिंहासन ने माथे आप बैठ सको। हाँ। तो भोज उठूं पासा रवाना वे गया। हाँ। कह्यो काले आओ। हाँ। तो दूसरे दिन राजा भोज उठे आवे और कई तो बा पूतली उण राजा भोज ने बात हुणावे कि भाई राजा विक्रमादित्य एड़ा राजा हा। आज की बात आपे अगले भाग में सुणावांला। और ओ वीडियो आपने केड़ो कोई लागो आप कमेंट कर बता दीजो। और चैनल माथे आप पहली बार आया हो तो मारवाड़ी बातों रे चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। दबा दीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर और नई वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।